वाला। जुगाड़ पानी। तो संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। आप सबके स्वागत है मोर वीडियो में एक नया ब्लॉग के साथ। तो संगवारी हो, मैं अब्बड़ दिन में ब्लॉगिंग करत हूँ आज। बेटा, नंगू बंगू। तो संगवारी हो, आज हरे संडे, तेकर सेती लइका मन के चिलिल चालल सुनाई देत हे दे। तो ठीक है संगवारी हो, अपन ब्लॉग में बने रहो, ब्लॉग में एंजॉय करो। तो संगवारी हो, चलो चलते हैं छत में। आज के मौसम है एकदम बढ़िया, धुकत हे संगवारी हो, ठंडा लागत हे। तो छत में जात हूँ मैं, चलो मोर संग में। और देखिए थोड़ा देर में पीला पांगुर मन तको आहे। तो आज की धूप एकदम नॉर्मल है संगवारी हो। अब इसने मौसम में ना कहीं घूमे में जाबे तो अच्छा लगथे। ये देखो मस्त धुकत हे, हस्बैंड जी कुछ काम करत हे ओ तरफ। लग गया। तो कदे एला लगात रही नल ला? एला लगात रही नल ला। ठीक तो है। वो वाले नल रहिस तो फोर्स। एकदम मस्त मौसम है संगवारी हो, मस्त एकदम धुकत हे, लेकिन अच्छा लगत हे। और सुनहरा धूप बहुत ही मस्त लगत हे। छत में आए रहेन अउ बहुत सारा रील्स वीडियो बनाए हंव हस्बैंड जी के साथ में। आप मन ह मोर इंस्टा आईडी में जाके देख सकते हो और लाइक कर दो संगवारी हो, अच्छा नहीं लागे तब लाइक कर दे करो आप मन ह, और सब्सक्राइब घलो कर दे करो चैनल ला यूट्यूब में। तो ठीक है संगवारी हो, अब नीचे जाबो, भात उत खाबो। चलो बंद करना। तो ठीक है संगवारी हो, जात हन ना, आप मन ह वीडियो ला आगे देखते रहो। ठीक है, कहाँ तो झन जाए करो। संगवारी हो, सरी मंझनी मंझना मोर रोटी बनवाथे बना। एक झन साहब जी हा रोटी नहीं बनास कहिके जल्दी साहब दे तो। कच्चा कच्चा हेवे। कच्चा नहीं है। रांधे लाए नहीं। रोटी खा रही हो बेटा? क्या सब्जी खा रही हो परी? भाजी, भाजी खा रही है परी, भाजी खा रही है। और ये देखो, ये का भाजी है रे जी? पालक भाजी दाल। आप पराठे, पराठा का सब्जी। ए डंगू बंगू, देख रोशनी मैडम, नानचुक लइका साइकिल ले कैसे घसीटत हे, देख नानचन लइका। अबे नानचुक लइका काय करत हे नाकू हा? संगवारी हो, अभी बजत हे 4 और करेक्ट 4 बजे संगवारी हो, मैं अभी चाय बनात हूँ, काबर कि जैसे जैसे मौसम ह शाम हो जात ना, तो एकदम ठंडी लगत हे, एकदम आज दिन भर धुकत रहिस हे। तो चलो संगवारी, मैं चाय बनात हूँ। और कई झन संगवारी मन ह कमेंट करत रहिस हे कि चलो ठीक है, बाद में बोलूँ मैं, ठीक है, चाय बना लेती हूँ। ये हो, ये दे बन गे मोर चाय हा। और अभी हमन ह तीन झन बस हन, सॉरी, दो झन बस हन, लेकिन एक्स्ट्रा कप चाय बनाए हंव संगवारी, काबर कि तोस ला खाबे ना, चाय सोख देथे तेकर सेती। अभी बाबू सो हे, तो वो चलो मैं ह लेके चलता हूँ हस्बैंड जी के पास में। पता नहीं दिन भर काय काय करत रहिथे संगवारी हो ऊपर में। ए, कते तनी हस? कते तनी हस? चाय। आओ ना। दिन भर कमात रहिथे संगवारी हो। आ है एक दिन आराम नहीं करे, दिन भर काम, दिन भर काम, दिन भर काम। चाय तो ला। अच्छा, रखो, बैठ, हाथ धो के। कहाँ पे रखे? यहाँ पास आ। तो कमेंट करके बताओ संगवारी हो, आप मन के तरफ एकदम मौसम छाए हे और धुकत हे, नहीं धुकत हे, तो बताओ, हैं? मतलब एकदम मौसम है। और आज मैं जल्दी से चाय बनाहूँ, हर दिन सब झन आथे ना खेत ले, तब बनाथों, लेकिन आज मौसम है ऐसे है ना, तेकर सेती ठंडा लगत हे, धुकत। क्या हो गया? लगाते हैं दीवार में, ऊपर वाला पूरा खाली जी। एकर जुगाड़। इसे बैक से दिखात हूँ। ये हा दोपहर भर वही काम ला करे संगवारी हो। करे ना दोपहर भर बिचला। सिंटेक्स के ओवरफ्लो पानी हे, ओ पानी निकलत रहिस ना, त गली में निकलथे, ऐसे सोच के छत में गिरात हे। ए तरफ गिरे त ए तरफ बैठे रथे, ए दे लइका मन खेलत रथे, अउ शाम को सुबह सब बैठथे ए जगह सियान मन ह, तेकर वजह से। धनिया, जय जोहार कह दे संगवारी मन ला। हाँ, संगवारी हो, एकर एक ठो वीडियो वायरल होए हे, आप मन देखे हो ते। कौन से वीडियो हरे जी एकर? Anti corona mask. Corona mask. चला, ठंडा हो चाय, चला। कोई सम्मेलन में गे रिहिस ना, वो वाले वीडियो वायरल होए हे, तो आप मन ह अगर देखे हो तो जाके देख लो संगवारी हो। मतलब मालूम नहीं कौन से चैनल में आए हे, वो नहीं मालूम है, तेकर सेती मैं नहीं बतात हूँ। ठीक है, रूम में ताला लगे हे का? खुला है, चल ना। बाबू सोए? ये देखो, यहाँ को बैठक रूम बना दिए हैं ऐसे बैठने के लिए। वो रूम वाले कहाँ चल दिस? रूम में रहिस ते। दीवार में। देखो, हस्बैंड जी के फर्स्ट टाइम नौकरी में लगे रहिस ना, तब के हरे फोटो ह। अभी एक ठो अच्छा वाला खिंचाबो जी, मस्त वाला, तोर वर्दी वाला। हाँ, दोनों सिविल हेड ड्रेस और वो दोनों ड्रेस में। टीवी बोर्ड लगाएंगे। यहाँ पे टीवी ला? बोर्ड है। टीवी पे रखो, टीवी का। ठीक तो रही, ठीक रही यहाँ पे। क्या ना, व्हाइट दीवार है, व्हाइट भी मस्त कलर होगा। नेट तो ढाल से नेट पे। ठीक है, तो चलो संगवारी हो, चाय और टोस्ट खाए के बाद मिलथन आप मन ला। बाय बाय। शाम को का सब्जी बनाबो जी? चिकन बना लो। चिकन? हाँ। कैसे रहेगा चिकन? परसों खास तो चिकन। तो मछली खाया था। एक ना, रोज के गांव जाथे और रोज के कुकरी और मुर्गा खा खाथे। फिर भी घर में चिकन ही खा। हरा सब्जी बना दो। हरा सब्जी। वो समझ नहीं आय संगवारी हो, गाँव जाथन त खैर कहना चाहिए कि नहीं कहना चाहिए, नहीं कहा, नहीं तो सगा मन ह अगर देख डरही त कही, एकर से अच्छा नहीं कहा। है नहीं, चुगली होथे कही दी। ऐसी सगा घर जाथन त कुकरी मुर्गा बनाथे त गा। सगा मन ला ज्यादा फायदा रथे कि घर वाला मन ला फायदा रथे, फिर भी ये कहलाथे कि सगा रिहिस त बनाए हन, और सगा रिहिस ते मन खाइस, ऐसे कहते हैं नहीं। लेकिन सगा एक झन जाथन या तो दो झन जाथन, लेकिन घर में फैमिली तो अब्बड़ झन रथे, है नहीं? तेला रहा तो संभाल लो। खैर कोई बात नहीं, एला खा जीते हैं। हस्बैंड एकदम सिंपल है संगवारी, कोई एटीट्यूड नहीं है घर में। जॉब वाला हरों ते मतलब एकदम फैसिलिटी से रहा, ऐसे कोई मतलब वो नहीं है। बेचारा जैसे तैसे रथे और जो काम करवा ले। अभी रोज के खेत जाथे बीड़ा लाने बर, बीड़ा बांधे बर, पेरा निकाले तो बस। पेरा वेरा है करी। किसान के बेटा हरे संगवारी हो, किसानी काम नहीं है तो काय है नहीं। और नौकरी है तो भगवान के वो हरे, भगवान के देन हरे, सबके नसीब में नहीं है। तो आप मन का सोचते हो ए बारे में, कमेंट में जरूर बताओ कि मतलब मैं का बोलना चाहत रहे हूँ, ओला समझे हो कि नहीं, तेला पूछ सकते हो। लेकिन तुमन कमेंट ही नहीं करो। मैं सोचता हूँ कि मैं पूछता हूँ, कमेंट करो इसे, लेकिन इंसान मन का टाइम ही नहीं है कमेंट करे के। वीडियो जरूर देखथे, वीडियो देखथे, लेकिन कमेंट नहीं कर पाए, है नहीं। कमेंट ऐसे होथे संगवारी हो कि मोटिवेशन मिलथे, है ना, कि कुछ बताथे, बोलथे, अच्छा या बुरा कुछ भी, तो अच्छा लगथे। अभी लेगबे घुमाए ला? हाँ। नहीं लेगे संगवारी हो, इसने कार निकालो का बेटा? लेगे नहीं घुमाए उमाए ला। हमारे स्कॉर्पियो में जाएंगे। मोटरसाइकिल में पहले लेग ले। हमारे जाएंगे बैलागाड़ी में, बैलागाड़ी में। हाँ, वही थरे हमारे स्कॉर्पियो। गरीब किसान के लइका हो, फांदे हो बैला गाड़ी वाला। उस वीडियो बनाना। मोर हस्बैंड के गाना कैसे लगिस, कमेंट में बताहू जरूर, हाँ। है ना? अभी अभी आथे संगवारी हो वीडियो में तो ज्यादा वो नहीं आए बेचारा। एक्टिंग करनी आए। हाँ, लेकिन अच्छा करथे वीडियो ऑफलाइन में। तो संगवारी हो, आज दिन भर वीडियो बनाई चले गे। बहुत दिन बाद करे हन ना। तो संगवारी हो, देखथन अभी शाम के खाना पीना में काय काय बनाना है। शाम हो चुके हे। देखो, सब बनिहार मन आवत हे, गाय मन तको आवत हे, गाय भैंसा बइला मन ह। एको दिन घुमाए नहीं लेगे संगवारी हो, एक महीना छुट्टी में आए, लेकिन चले जाओ, हम स्कॉर्पियो में, एको दिन नहीं लेगे घुमाए, एक दिन बस लेगे रायपुर और बस हो गई, एको दिन नहीं लेगे। जाबो, चल अभी जाबो। काली बर लेगी, काली लेगी रायपुर घुमाए। अच्छे। कुछ का छीतत हस भाभी? हाँ। ए लड़का गिरही या नहीं गिरे वो? नहीं गिरे। नहीं बेटा, चलो, चलो। मैं हा चरोहन ला गिट्टी में छीते बर गे रहे हूँ, काबर कि अइसने बोलथे कि चरोहन ला छीते से ना कुत्ता मन ह हे कर देथे, गंदगी कर देथे संगवारी हो रात को, तेकर वजह से छीते हो, और छीते ना त नहीं करे। और अभी मैं दो दिन भुला गे रहे हूँ, मतलब दिमाग से निकल जात रहिस हे, नहीं करत हे ऐसे करके, तो फिर से गंदगी कर दे रहिस, तेकर वजह से। तुमन ये बात ला जानत रहे हो कि नहीं जानत रहे हो, बताओ कमेंट करके। तो जानत रहिस? नहीं। नहीं जानत रहिस ना? गुरु का करथे गंदगी, तो मन छीते करो इसने, चलो हल्ला। तो मैं हा आगी जला डरे हूँ, देखो चावल भी धुल रहे हूँ। ठंडा दिन में ऐसे चूल्हा में आगी जलाए तो अच्छा लगता है। चलो आप मन ला दिखाता, आज फुल ब्लॉग बने हे संगवारी हो, सुबह से लेके शाम तक के। तो ये देखो, बने हे गोभी, सेमी और भट्टा।